जय गुरु आसते देखिया सुधांशुवाला रोसई शाल आज कौन रोसई उषुना भात होईची पालंग मुग डालमा होईची बंधाकोबी भजा होईची पुदीना चटनी होईची जो माने आइंस खाइबे तांको पई एठी चिकन कषा होईची सारू आलू सिझा होईची चकड़ा होईकी खिया हबो। एपटर मो जा माने आज करचंती हरड डाली आलू बाइगण सारू छुईनाड़ी तरकारी साग भजा सिम आलू भजा मटर तरकारी एठी गरम गरम गोटे भजा पकईचंती बंधाकोबी भजा। जदि मो चैनल भल लगुच लाइक करिवे शेयर करिवे और सब्सक्राइब